एक नगरी रे मो महाराज ने हुणो जको ब्राह्मण देवता आवे। नगरी हेंग रे मो यो सुआवतो मिनख, असो विद्वान, जके रे की एक लड़की छ, लड़को नी। तो पूछ्यो, या गांव में है ने हमजणे के मारे रामजी महाराज ने मोटे कठई कोई अटकल बताओ, प्रार्थना करो, कोई बीनती करो, जो मारे एक लड़को होए, तो मारे बढ़िया रह जावे। तो गों रा में कोई चलता में कहता, कोई भोपा भी जाता, जको कोई भाई, मैं तो मारी मैंने तो कीनी। हमें है जको लड़को तो का कोई संत महात्मा आवे तो दे सके। तो दे सके। अरे। तो भाई संत महात्मा कणो आवे, अन मने की ठा पड़े भी संत महात्मा आया। हाँ। थोने हेंगो ने गों रो ने को भाई, जो कोई संत महात्मा आवे कोई, तो मने थोड़ी इतला कर दिया। अरे। तो एड़ी समय बरती, हाँ। एड़ी कोई टेम पोळ, हाँ। आबू रे पहाड़ों में बैठो तो जूनो जती। कोई है जको पूर्ण माला फेर पूरी कर न उठे उठ्यो। दे वे नगरी में। तो नगरी में आयो अन वो याद आ गई बात, अरे ब्राह्मण देवता कहता है कि संत महात्मा आओ तो मने कया, आज आया रा। तो टाबरियो हुड़ी करो, जाओ ब्राह्मण देवता ने बोलाओ। जोर होकर दे महाराज। हाँ। अरे सा। हुआ। टाबरिया नाठा नाठा दे ब्राह्मण देवता रे घरे जान कयो, ब्राह्मण देवता महाराज, आप कहता संत महात्मा अपने गों रे मो आयोड़ा है। अरे सा। तो ब्राह्मण देवता उठे हतो जो झट देणी आयो री जरूर। महात्मा जी खनो दंडोत प्रणाम कीना। आर कहे, बाप जी, बढ़िया काम कीनो, मारे घरे हालो। तो संत महात्मा कहे, भाई हालो, आप इता भाव प्रेम राखो हो संत महात्मा हूँ, तो हालो। हमें वो संत महात्मा ने जको ब्राह्मण देवता ले पा गया घरे। अरे सा। घरे ले गया तो 15-16 गायों हुआड़े। आर कोई बात री कमी नी, कमी न होई लड़के आली। सब बातों रो ठार, अरे सा। बीजे सब बातों रो लीला लेर। तो महात्मा जी ने आसन लगा दीनो, विराजमान कर दीना। आर ओ लोग लुगाई भी बाप जी री सेवा में लाग गया। हमें गायों दुवे, अन दूध है जको कढ़ाई रे मो रेड़ावे, अन मो काजू किशमिश नोके, अन बाप जी पावणो रू कर दीनो। हुआ। आप देखा हो तो हुआ 10 दिन, हुआ 15 दिन, ओ महीनो न, ए 2 महीना न, 3 महीना न, हुआ 12 महीना न, हुआ 2 बरस न, 12 वर्ष भले गुजार दीना। वे ब्राह्मण देवता सेवा करनी हरू कीनी तो वे भौतरी कीनी। और महात्मा जी आसन लगा 12 बरस उठे तपस्या कीनी, ए थी हरू कर दीनी। दूध पिए, वो बैठा राम जी ने याद करे। अरे। 12 वर्ष हुआ अन वे महात्मा री पल खुली। ओहो। 12 वर्ष हो गया। हाँ, कदे आनो ब्राह्मण देवता सेवा करे, मोंग की करे। हाँ। आ तो काम घणो कर दियो ने। हाँ। हुआ महात्मा जी बैठा ब्राह्मण देवता ने लुकियो के ब्राह्मण देवता, के हाँ, कल हमारा धूणा यूं चला जाएगा। हाँ। क्यों बाप जी? हाँ। थारे कोई सेवा में फर्क पड़्यो? हाँ। टेम माथे है जको आपरी सेवा में की कोई नी, हाँ। कहीं कहीं कयो, हाँ। आप है जको क्यों धूणो उठाओ? के नहीं भाई, 12 वर्ष हो गया, धूणो लगाए नो, अब कल है जको सुबह रवानगी। वा यूं कयो अंडी रुक 4 एक बजे, 5 एक बजे ग्वालियो गायों लेन आयो घरे, बाखड़िया बाखड़िया ढोर लाया, कोई रे आधो हौसलन, कोई रे एक हौसलन, कोई पाबरी दूध करे, कोई आधो किलो, कोई एड़ो एड़ो दूध करने वाले अखरोट गायों तो हैंग ना डल गए। हाँ। ग्वालियो तड़की ले आयो पाछो रे गायों के भागरा बिरिया के गायों तो बाप जी हो यो नाठे। जको धन हमजे जको, जकी ठोड़ छोरी करे, उ ठोड़ आपे जाए माडे। हाँ। उनको तो खावणो नहीं पड़े। हाँ। हमें आपे नो कह रहा कौम। हाँ। ठीक है जी। हाँ। हाँ। तो ब्राह्मण देवता करे भागरा पिरिया हुए गायों लारे थन तिनका देता। हाँ। अन म्हारे महात्मा जी बैठा, ईं रे वास्ते दूध री म्हारे जरूरत है, थे गायों वो को लायो? के वो तो गायों, वो तो खप्यो घणो, घिरायो कोनी, यों नाटे तो हुआ, ठीक है। ब्राह्मणी ने कह्यो के देड़ी में पाणी घाल दे। अब हूँ जाऊँ गायों लारे, गायों लावणे पड़े ने। ब्राह्मण देवता देड़की लेन परो डळियो गायों लारे। हमें माँ दीकरी बे घरे। तो महात्मा जी तो दू मुखा फुरन बे, माळा ले ली हाथ में। हाँ। भगवान ने होकरा ढूक गया। सुबह ब्राह्मण की मोंग है। हाँ। ईश्वर महाराज परमात्मा आपने मोंग पूरी करनी पड़ेला। हाँ। नणी ई ठोड़ खत्म हुई। हाँ। महात्मा जी तो उई मोंग में बह गया रूप धार। हाँ। पल लगा दीनी। हाँ। तो बाखोटे पोर रे अंधारे ब्राह्मणी उठी जको झट देणी टोगड़ियो खोल, गां दूण ढूकी, हिरक पाछी दीनी आसड़ जको टोगड़ियो गां ले ओई उआं रे लारे। हाँ। ए ओ। अरे आज राम जी, ओ गायों रे एड़ो की वो, ये नाठे आए कोनी, आ दूध तो महाराज ने दूध पाओ, महात्मा जी ने जो आई नाहगी। हाँ। आ केड़ी कीनी? ओई गा टोगड़ी ले भी नाठी, आ ब्राह्मणी आई घरे, आपरी दीकरी ने के बेटा उठ तो। हाँ। एक गावड़ी है, साटे माथे दुगाड़े, वो हेड़ काट दो, महात्मा जी ने दूध पावणो पड़े। हाँ। आ दूध नी पायो टेम माथे तो महात्मा है। हाँ। हूँ तो वो गा लावण। हाँ। ब्राह्मणी निकल गई गा लारे। आ बच्ची उठी जको झट देणी है, जको गा परी दू। अर दूध हागेड़ो वो कढ़ा, मो काजू किशमिश नोख, अर प्यालो भर लान, बापजी दू मोका फरोड़ा बैठा जिता, गोडे खने लान परो राख्यो आस्ते आस्ते। या तो प्यालो मेलणो हुओ। अरे। अर बापजी रे मोंडे में वसन निकल्यो। हाँ। जाओ बसा नवे महीने आपरे लड़को। अरे। अर लड़की ऊभी हो। हाँ, ऊंचो खोच्यो, जेड़ महात्मा जोयो। ए बेटा, थूं? हाँ। अरे बापजी, हूँ थूं, की कीनू थे? अरे थूं आई, थारी माँ कठे? के बापजी, वो तो गा लावण बिगी, हूँ आई दूध ले। हाँ। अन आपने कह्यो के थारे नवे महीने लड़को जणो, म्हारी तो, हाँ, 12 बरां री सेवा अफळ कर दीनी थे। हाँ। ए बेटा, हमें की करो? बचन तो गयो जको गयो। हाँ। जुग जावे पण बचन नी जावे। हाँ। अगर नी जावे तो बापजी म्हारे तो एक ही दिन में राखी कोनी। हाँ। हमें महात्मा जी मोळा पड़ गया। हाँ। अन बच्ची ने मोळी पड़ने हतो ही। अब वो तो अफसोस, अफसोस में कांई ठा पड़्यो नी। जेड़े ब्राह्मण देवता गायां ले आ गयो, ब्राह्मणी आई पाछी। पाछे लड़की ने पूछ्यो के पूछो न पूछो, मने तो रुला दीनी। होयो की? के बापजी ओ यों कह्यो मने तो। हूँ तो दूध ले जा कटोरो मेल्यो, बापजी तो होमे को जोयो नी, जाओ बस नौ महीने लड़को। अरे। सो कोई बात कोनी, बापजी कह्यो तो बापजी रे हाथ पगे पड़्यो। थोड़ो नोरो करन थोड़ो पसंद। पाछो हुद करा, शुद्धिकरण करा दे हूँ गुरु। हाँ। बापजी तो सादर माथे बोंधता ही धूणी आलो बाद दिन खीरा लेता ही थका। कुण जाणे किण देस गयो। रमता आतम राम जोगी जो लियो विश्राम। बापजी तो ढळ गया। सुबह है देखो, ब्राह्मण देवता, वे घर पत्नी आया उठे तो आसण भभूत रे, वो भभूति को छोड़ी नी। अरे, आ केड़ी कीनी? हाँ। लड़की ने पूछ्यो, दे वाल बाल? के वाल बाल आ, यों कह्यो, हूँ गळे पड़ी बापजी, मने रुला दीनी, तो की कह्यो? कह्यो के बचन तो खाली जावे कोनी। हमें थोड़ो टाळो कर सको। कितरो? अरे। के थारे पेट में जिलमाओ कोनी, ने हथाली में जिलमा दो। अरे। यों कह्यो। हाँ। हुआ जिलमा हथाली में तो हथाली वालो बाजे, पेट वालो तो को बाजे नी। हाँ। हथाली में के छालो निकले, 9 महीना फोड़े मती, 9 महीना छालो आपे फूटे, मो बच्चो जावे। अरे। आ कही हुआ। अरे। हमें है जो को हथाली में ब्राह्मणी लड़की रे निकलियो छालो। अरे। छालो मोटो होते होते 9 महीना हुआ। अर माँ दीकरी भी आगे पक्का खोलड़ा था कोनी। कसा भींतड़िया था तो जे आरिया था तो ओरला था तो उमर मोई एड़ो गुजारो चलावता। अरे। लड़की कह्यो के आज माँ म्हारे हाथ रे हथाली में के ई में खाज आवे। हाँ। हुआ 9 महीना पूरा हुआ तो वे यो खाज खिंड ढूकी, छालो फूटो, मो लड़को। अरे। तो हमें की करो आप ई लड़के ने? हाँ। कांई कोनी। माटी रे ढाबू जे घणो ही ओनड़ो पड़े, में गा दो, समुद्र रे कड़के नोख राओ। अरे। जीव जनावर आपे खाए। हाँ। तो परमार्थ चीजों तो पधरो होतो, तो वो कुण मारे? सही। अरे, अरे। मार नी सके कोई। हाँ। तो उओ रे ब्राह्मण ने गो रे ने समुद्र रे बिसा में रामानंद जी री कुटिया बनायोड़ी आश्रम। अरे। तो रामानंद जी री आंख्यों पट्टी बांधोड़ी 12 वर्ष। अरे। 12 वर्ष पट्टी बांधोड़ी, चांद रा, सूरज रा, जीव रा, जिनावर रा, मानखे रा करे दर्शन करना नी। अरे। उठे पट्टी बांधोड़ी जावे समुद्र में, आपरे सिनान लंगोटे बीजी खोल पाछा आसन माथे बे जावे। 12 बर बुआ रो मार्ग वो मोटो। अरे। ए माँ दीकरी बे उठे उठे वो ढाबरी ले न तो बची न घात मोत। रामानंद जी आलो मार्ग आयो मोटो। का टप देने उर माथे मेल थई थके गिरगी पाछे। अरे। तो उवा उई दिन ने जो मेल पाछे बळे रामानंद जी रे 12 वर्ष पूरा हुए। अरे। उई दिन ही। अरे। हुआ, रामानंद जी उठे आपरे कुटिया में आश्रम में उठ्या जको मार्ग मार्ग जावता हदाई के आगे ढाबरी आगे पड़ी तो। अरे। लड़को घातोड़ो, मुगर मों मिलोड़ो, जे लागी ठोकर, का वो टाबरी उगर मों कूणी मों निकल गयो। अरे। आय टाय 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 रड़न ढूको। हाँ। अन रामानंद जी कियो रे रुळ गयो। अरे, अरे। अरे, ईरी माँ भाग भरी कई ठा किया की है। अरे मने हरापो दे, मारी माळा पी गमावे नी। अरे। अतः जो दौड़िया जो दट दणी आज समुद्र में पा खिर आपरी लंगोटी बीजी खोल, स्नान बीजो कर, 12 वर्ष पूरा हुआ, पट्टी खोल आया पाछा। हाँ। पाछा आया तो वो तो लड़को रोए पड़्यो। अरे। हवा कोनर मो कीड़ के झाड़ी धूड़ अन बीजी झाड़ी फूंको दे, आसो कर पाछो हुआ ढाबरी रे मो। अरे। देखे भाई पट्टी बांधोड़ो आंधे जेड़ वे, आंधो तो लागे क्षमा करे, हमें माफी चाहो, यो कर हुआ पाछा आपरे आश्रम आ गया। अरे, अरे। तो वही समुद्र री सेवा कुण करे? जलाओ और जलावी। हाँ। उंवरी सुतो नी। हाँ। ओई बोंजिया। अरे। तो ये 70 बरा हो गया ओई। अरे, अरे। तो जलावी के, जलावे न के जलावा, 70 बरा हो गया। हाँ। अपे सेवा करतो ने राम जी दीनो तो दे, हमें है जको मैं अपा उठी जे बई जे नी। हमें हो पालो। हाँ। तो जलावो के भाई जेड़ी समुद्र री सेवा करो हो, हाँ। सेवा रा फल मीठा है। हाँ। हमेशा ही सेवा केरी सेवा करो, सेवा रा फल मीठा, अपन करनी सेवा। अरे। हुआ। ओई आया, उई दिन उंवरे 12 वर्ष पूरा हुए। हाँ। समुद्र री सेवा रा। अन वे हिनोन बीजा कर आपड़े भगवान ने प्रार्थना कर, अर पाछा कपड़ा बीजा पैर बही रुआ नु टाबरी रखी ने जोर जोर रड़ो। जलावी कह्यो, जलावे ने के हुणो, टाबर बाल हाथ दे। खाली ये बाल हाथ अपने हता ही कोनी जणो ओजका पड़े। अरे। ए थी समुद्र माथे बाल। हाँ। हुणो। हाँ। हुणियो के हो, टाबर रड़ो करे। अरे। ए ओ ये चीज करे। अरे, अरे। जलावी नाठी आगे गई, एक माटी रो बर्तन रो ढाबरी उठायोड़ो, उर मो बची ने हुआणो बैठो। अरे। झप उठा लीनो। अरे। अपने पेट में दीनो तो राम जी ई दीनो। अरे। बढ़िया। हाँ। भगवान ने बेनती कीनी, प्रार्थना कीनी, हे भगवान महाराज। आप तुष्टमान हुआ, तो मारे तो हागड़ को मारे थणो रे सहस धारों खुल जावे तो इन पाल पोस मोटो करो। अरे। सहस धारों खुल गए। अरे। हमें उन्हें सुंगावण हरू कर दियो। तो बीजो तिल बदे, ओ दव बदे। अरे। वो तो परसेंट चीज, दुई चीज हुए। हाँ भाई। वो यो करते करते ने जको वो 12 महीनों रो, वो 2 बर रो, 4 बर रो, 5 बर रो, 7-8 बर रो हुओ। अरे। हमें आग तड़ी उठायो तंदूरो। जलावे, जलावे ने हावेड़ा सितरे बेळू बीजा करा, बिछौण बीजा कर हुआण, हमें तड़ी माथे भजन गावणा हरू किया। अरे। जको एड़ी सोणी तो करे राग। अरे। एड़ो मीठो इमरत बोले, जको मिनख देखे भी भिले बोले ने टाबरियो। हाँ। एड़ी भाषा में वो बोणी बोले। अरे। तो गों रा मिनख है जको नेड़े डोणे डोणे हदाई हुणे। अरे, अरे। एक दिन हुणते हुणते दे रोमानंद जी रे आश्रम में। अरे। उठे रातड़ी रुक्या, रोमानंद जी भजनड़ा बीजा हुणाया, रोमानंद जी रे वो चेलों कह्यो, बाप जी, भजन तो थे ही गाओ हो, हाँ। पण एक जलावे रे घरे इतरो छोरियो है, हाँ। जको क्या तो बाणी बोले है, हाँ। अने केड़ी साणी राग करे, अरे। जको हुणबो ज करो। अरे। जेड़े कोई सातरंग तो वे कहे, बाप जी, थे वो तो थोरो दे। हाँ। हैं? के थे वो थोरो आपरो दे, नो तो आपरो दे। ना भाई, हूँ जलावे, एड़े, एड़े जात वाळो हूँ, सेला थोड़ा ज करी। मारे सेला सेवकी घणा ही बीजा ही। हाँ। के नहीं सा। रोमानंद रो बणे कोई। थे वो तो आपरो दे। हाँ। हालो बताओ। हाँ। का वो भगत ही भेळा, रामानंद जी भेळा दे जलावे रे घरे। हाँ। तो जलावे कहे, भाई, आज तो हैंग संत महात्मा, गों रा मुखिया, भेळा होन हागड़ा आया। हाँ। आज तो बढ़िया काम कियो, जोर रो। हाँ। दिन रे बधावण गया, रात राख दीना, उन्होंने खाना पीना कराया, अच्छी तरह उनरी सेवा कीनी। अरे। सेवा करना में वो है जको टाबरियो ले तंदूरो बैठो भजन गावण ने। अरे, अरे। रामानंद रा भणे बाळका न बोले दास कबीर। अरे, अरे। का रामानंद जी के, ए छोरा, हाँ बापजी। रामानंद जी को कर नाम ले? हाँ। ए रामानंद जी बापजी म्हारे गुरु महाराज है। अरे रामानंद जी तो खलड़ा हूँ। हाँ। थारे कदे था गुरु? हाँ। आप? के हाँ। तो हागी ठई गोतो खावण को पड़ियो। भळे जोण दावत, लादत के नी लादत, धणी थे तो आसा ने हागड़ा आया। अरे बढ़िया, वो तो ही म्हारो भाग अच्छो। गुरु महाराज घरे आया। क्यों बाप थे यो नटो की करो? के नटो तो मैं तने सेलो कदे कियो। के देख, हूँ एड़ी जात आळो, हूँ सेला करूँ कोनी। के बापजी, सेलो करे जणो की करे, कोन में फूंक दे, माथे हाथ दे, तो काम करे को करे? के हाँ। तो हूँ दीठो माटी रे बर्तन में कुंडी पड़्यो तो। हाँ। अन थे कोन में फूंक दीनी, कीड़े झाड़े, अर पछे सेला को करो, का ई लागे? हाँ, भाई, वो तो हूँ तो म्हारे गुरु महाराज जो ने। हाँ। ये बता केड़ा वे। गुरु। गुरु। हाँ। ओहो, का वो तो रामानंद जी थका दीना। हाँ। हमें है जको फार पोर साव बीजे पीन बहीर हुआ का कबीर जी लारे। हाँ। तो रामानंद जी कह्यो के छोरा थूं? के बस हमें कई मत। हमें आप मिल गया, हमें हूँ थाने छोड़ी छुड़ाई। हमें गुरु मिल गया, हमें हूँ थारे शरणों री सेवा हूँ करी। हाँ। तो जलावो जलावी कह रे, छोरा थूं इधर जाओ? के एड़ो कोई थे पीड़ो का को जणियो। हाँ, अरे। थारी पूर्ण कर दीनी। हमें म्हारे गुरु महाराज रे जान आश्रम में म्हारे गुरु महाराज सेवा करी अने राम जी रो नाम लई। अरे। दे गुरु महाराज रे आश्रम में। अरे। उठे गया तो गुरु महाराज रे की कोम पलायोड़ो। हजार एक मूर्ति पड़े देवी देवता रे। अरे। जको मोने पाणी में धोणे, हागड़े साफ करणे, पछे के को सरसणे, पछे ठई मेलणे, पछे और अगरबत्ती करणे, धूप ध्यान करणो, एड़ो काम पोळायोड़ो। हाँ। वो तो दिन उगे धोण बे जणो अंडे तक धोई जे, पछे वो तिलकन काढे जेड़े सेवा री टेम हो, हूँ नी टेम हो जाओ, वो तो राम जी रो नाम लेण टेम हो नी रही है। हाँ। तो एक दिन कबीर जी पूछ्यो के बाप जी, अरे। राम जी रो नाम कई टेम लईजे, के कई बेळा लईजे? के राम जी रो नाम भाई कणो ही ले सके, कोई टेम कठे ही ले सके। हाँ। हुआ बाप जी। कठे भी ले सके। कठे में बेळा। हुआ। अरे। हुरिया, सुबह घंटे के अंदर कबीर जी, ये लोग कबीरिया, हाँ बाप जी। अरे भाई फुर्ती कर, आज तो ठा नी, कोंकरी पेट में कई गड़बड़ होगी, जो को बोतल लग डब्बो भर निपटन जाओ। अरे। हाँ बाप जी तैयार है। डब्बो भर मेल्यो। हमें रामानंद जी बहीर हुआ, आप लारे हरीर पर पलटा। आकम ढळ गयो भेळो। अरे। रामानंद जी है जो कोई ठों ओट निपटन बे हाथों राम राम। हाँ। अरे भागरा भिरिया थू केड़ो राम राम करे? का वो ठों छोड़े जा बीजे ठों है पूगा। उठे बैंड मौको एक हाथों राम राम। अरे मोटी वो केड़ो संचर लागो। हाँ। लारे, लारे। लारे, लारे। यहाँ बे तीन एक ठों में जुट कीनी, कबीर जी पाछा आया रा। रामानंद निपटा पाछा आया, उठा उठा हंसे। कबीर जी बोलिया, बाप जी, आज हंसो की कर? हंसो की मोटा, आज मूर्ख माणस एड़ो मिल्यो आदमी, जको निपटन नी बहन दे। क्यों? हूँ मोट निपटन ठों ओट हेठो बे हाथों राम राम। हाँ। ओ बाप जी, तो थे कौन कहता के राम जी नो कई जगह ही ले सके, कई में तो ही जगह भेळी है नी। हाँ। का आप जी ठुको यो की करके। तो थू तो ना बाप जी, हूँ कहना रू। हमें यो करते करते दे जको कोई जागण ना आका आ गया। अरे। कबीरा, अरे। फुर्ती कर, आज योने मूर्तियों ने सिनान बीजो करा, तिलक बीजा करा, अगरबत्ती कर, दिन थके अठे हूँ भों घणी जागण माथे जावणो। अरे। हाँ बाप जी, हूँ हमें या कराऊँ। यो कर बाप जी काम लाग गया। कबीर जी बढ़िया मौज को, भले घर री कोई ओढणी आयोड़ी थी, हाथ 5 एक लंबी, 4 एक हाथ रे पेने री। अरे। झटपी बिछा नो मूर्ति हैंग ला छेपे की माथे हरू। अरे, अरे। मूर्ति मेल माथे, अने दीनी गोंठ, अने पाड़े तो बेरो। अरे। थे दे बेरे रमो। अरे। गुरुजी आया पाछा पूछ्यो, रे कबीरा कीकर आज वो किनो? के बाप जी करो के आज तो हूँ बाद एड़ो किनो। केड़ो? के मैं आपे हिनो करा हूँ। अरे। आपे बिलकिया। भगवान कहे आपे करा। कह्यो के भाई ब्रह्मजल में मैं आपे हिनो करना हूँ। अरे। अरे। अरे गेला ब्रह्मजल केड़ो? के तले में। हाँ। तो तले में वो की अपन की उबारे। हाँ। वो तो डूबे। हाँ। के बाप जी, ओ डूबे तो अपन की तारे, अपे हावे ओजा को क्यों करो? अरे। ए बाप जी, वो थे छोड़ दो। हाँ। आओ मोळे गेले रामजी रो नों हुणाओ, रामजी रे नों री माळा फेरो, जको जीव रो भलो होए। ए मूरत है ना तो हाथों ठायोड़े कांई है, नकली है। हाँ। असली मूरत आ है। अरे। ई रे मों है भगवान विराजमान, ई ओळखो। तो की करो? के हमें बापजी ई में तो कांई हो नी रह्यो। अरे। जणो है जको रामानंद जी आपरो शरीर छोड़, अरे, बाणिये रे घरे जलम लियो, धर्मीदास जी बण्या। अच्छा। धर्मीदास जी बण्या तो बाणिये रे कई दिन है जको लेखा चोखा करणा पड़्या, कई पढ़ाई कराई। हाँ। पढ़ाई स्कूल हूँ घरे आवे के बही नोख दे आगे, कितरा लेणा, कितना देणा, कितना ब्याज, कितरो हुओ। अरे। उ चक्कर पड़्या जणो कबीर दीठो गुरु महाराज भेळे हाळू गया। जणो बधो उठे हूँ निकळ्या। जान बाणिये जगायो, हेलो कियो। अरे। तीन तुरबीण रे ऊपरों फळियो सोहगम फूल। अरे। उठे धर्मराज रो बैसणो तो निज अंसर जुग भूल। सुकृत फूल गुलाब रो गुरु बिन लखियो नी जाय। जाय। हाँ। तीन एरंड रे ऊपरों फळियो सोहगम फूल। फूल। जिगर मिगर हुए देश में रे बाजे अणहद तूर। तूर। अरे सुकृत फूल गुलाब रो गुरु बिन लखियो नी जाय। हम हमारे कोठे खड़ो रो सतगुरु के पास, खिड़की खोले हरि ने जोवियो तो राय अगम नो जाय। अरे सुकृत फूल गुलाब रो गुरु बिन लखियो नी जाय। अरे। ओ हंसो उण देश रो नी आवे नी जाय, केवे कबीरो धर्मीदास नो तुझकू दूं लखाय। अरे। ए बापजी अठे आन भेळे पज गया थे तो माया चक्कर में। जणो धर्मीदास जी आया बार, बार आया, जणो कबीर जी रे पगे पड़्या के मोटिया तू पोंतर गयो। अरे। पोंतर गयो भाई, लाभ नोखे कितना लेणा कितना देणा, ई चक्कर में भेळे पड़ गयो। अरे फिटो मारो ई चक्कर में। हाँ। जणो है जको ओ भाई छोड़ा, और शिष्य बणा, आपरो चेलो बणा, अरे, अच्छा उपदेश दे, तो बाणियो रे में धर्मीदास जी महात्मा हुआ। अरे। गुरु महाराज हाचा हता जणो। कर्म कर्मा गति कई पूर्वला लेख, कई सतगुरु साचा मिले, कई पोते वे बमेक, कई पहले बोरी कमाई वे, कई राखण ने जगा वे, अरे, कई गुरु महाराज हाचा वे हागड़ी, तो बिन चेले ने भाई भिन भिन करी माने समझावणो है, अरे, तो हमजा सके, नी जणो तो दोरो काम है। वाह, वाह जी वाह, न्यार कर दी, न्यार, न्यार तो। अरे सा, अरे वाह। जोरदार, जोरदार, बढ़िया न्यार मोहित जी, बहुत बहुत धन्यवाद आपना। धन्यवाद तो आपने, तो बैठा बातों करो, हुणो। हाँ। भले हुणे देखो रे, भगवान भलो करे। हाँ। घास ना जोड़ा, एक बार भले थोड़ी ठा दे, छोटी ठा रहे हैं। बाप की है, लगातार बोले तो ना थोड़ी वो। हाँ, थोड़ो मारे मगज में थोड़ो ये रो। हाँ। बीपी आलो ने जको बोलणो कई मना है घणी। थार चेलो उमाराम देख रहे हैं। ल्यो। उमाराम तो काले ही भेळा ही जाता, मैं बातों की हुणे, मने आप देख तो भेळा ही जाता, बातों करता। हाँ। उमो कयो। बाबू सिंह जी, राम राम सा। बाबू सिंह कया? बाबू सिंह जी, बाबू सिंह जी मारे। उमाराम कया, उमाराम कयो है। बाबू सिंह जी पो करूँ मारे, पो करना। उमाराम तो दिले बार। जालम सिंह जी भट्ट साहब, गाँव मारो तो केसुमलो है। ये हुणो आज तो गाँव की कन बात, बात आज हुणो, बाकी पेज मारो केसुमला पाना, केसुमला पाना। हाँ, हसन। लाइक फॉलो कर दे ये पेज ना, सुरमायण राजस्थानी रा। केसुमला पाना। बाप जी, होमी जी ढोणी रा है, दलपतपुरी जी बाप जी। केसुमला। घणा घणा जाणे जे है। एक बात बाप जी थोड़ी छोटी ठाओ पछे अपने आराम करें। हम इतना जना जरूर आए, काफी जना जरूर आए। ना जरूर आए, बढ़िया ही है। आगड़ी जी। बहुत धन्यवाद है। हुणे तो कोने घणा रंग है। परमात्मा री वार्तालाप है। परमात्मा री बातों, उनड़े बातों है। जको मैं ही बैठा बंदल करो। ना, बढ़िया, जोरदार बातों होना है। एक हरि कीर्तन ही है। हरि कीर्तन, हरि कीर्तन कोई भजनो हूँ देखे भाई, भजनो रो कोनी, हरि कीर्तन तो है वो मोटी चीज है नी। अरे। वार्तालाप चले तो ही राम जी रे नौ री। ईश्वर रो नौ आवे। और सत्संगत भजन भाव है तो ईश्वर रे नौ रा। हाँ। जको आ तो वार्तालाप तो सही चले है। अन हुणे जो कोई हदे बतोई जे, हुणे, हुणावे, आगे आगे है जको शेयर करे। हाँ, शेयर करे। ठीक है नी? हाँ। जको जीव रो कल्याण होवे। जीव रो कल्याण होवे। या। पाप दोष दूर होवे। दूर होवे सा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। परमात्मा नो लेने वो शेयर करना घड़ी घड़ी एक एक बार शेयर करो, हूँ तो शेयर तो हम कोई बना, बाप जी के शेयर कर दो। कर दो भाई, आगे सब है थी। हाँ। आगे सोफे थी। सोफे थी कांई को। बेवण दो। गाड़ी तो आडी चाले, भोंड भचीड़ा खाए। राजाओं में नाथ सिंह जी, जय माता जी, जय माता जी। ओ। हाँ जी। है? नाथ सिंह जी रणिया देशीपुरा रा है, जो अपने थोड़ा खास प्रेमी है, हाँ, जुड़ा है, हाँ। म्हारी बात हुण्या करे। तो राजा परीक्षित पर दुखों रो काटण आळो राजा हतो। अरे। परीक्षित राजा। परीक्षित राजा रो तो नौ ही भलो आयो। तो परीक्षित राजा रो कांई नेम हतो कि अपणी नगरी रे मो कोई लुचो लफंगो, अरे, एड़ो अपणे नगरी में नी आवणो चाहिए। हाँ। उरे ओण दवाई बेती। अरे। तो जेड़े कई बैठे बात कर दीनी कि भाई हमें कलू आवे है। कलू बहुत खतरनाक चीज है। तो राजा परीक्षित ने ठा पड़्यो को कलू। कलू तो म्हारी नगरी में ही आवण को दो न। नेड़ो को बेण दो न, आवे की। हाँ। तो होण फोण होपो पड़्यो। हाँ। अन राजा परीक्षित घोड़े माथे हंज कर, अरे, अर गोर नगरी रे पाड़े पेरो देण ने पधार्यो। पधार्यो तो आगे एक है जको गा नाठी जावे, तीन पग, अरे, एक बळद, एक मोटो होट लियोड़ो नु बिठाई जावे। अरे। तो राजा है जको घोड़े ने झाल थोड़को दीनी के पूग बेगो है कोण है? हाँ। जा फेरियो आडो। अरे। आडो तो राजा घोड़ो फेरियो ने गऊ बोली। अरे। के भाई राजा होणो चाहिए हो। अरे। इतरो कह्यो, राजा रे कोन में आवाज आई के गऊ माता है न के आ राजा मने ओळखे। हाँ, कदरी ओळखाण है? आ ओळखाण केड़ी जणो? हाँ। अरे। राजा पूछ्यो, ए माता, तू गऊ माता है, मैं तो ओळखी कोनी, तू कहे के राजा है। अरे। आ बात? अरे। के मैं तो नी ओळखी। अरे। जणो ते मने ओळख लीनो। तो के तू राजा परीक्षित है। हाँ। के परीक्षित, राजा तो परीक्षित, मारो नौ तो परीक्षित। तो मने ओळखी नी? के ना। अरे। हूँ धरती माता हूँ, धरती माथे पाप साइज गयो। अरे। जको मारो एक तो पग बिल्कुल अलोप हो गयो। अरे। अब है जको हूँ हमें अठे हूँ, हाँ, जा रही हूँ। अरे। तो ठीक, पूछ्यो बळद ने रे थू? अरे। मने थे ओळख्यो? के ना। हूँ धर्म हो। अरे। हमें धर्म ही हट गयो। हट गयो। हाँ। और अब मारे अठे में रहने जगह ही कोनी, मारे जाओ। जाओ। पण हमें दिन थारी गिणवाई। अरे। थोई मोरे लारे बने बीटा बहुत तैयार हो जाई। हाँ। आवणो ही पड़ेला। दोनी घणो बण्योड़ो है। हवे। अरे। ठीक, यो ब्यो ने तो परसी हो गयो। हमें वो पूछ्यो आदमी ने, के रे भाई, थू कोण है? हाँ। के मने थू ओळखे? हाँ। के ना। कलू के नी? हाँ। ओ हूँ हूँ। हाँ। तो राजा दीठो, हूँ तो कोंकड़ में को बननो चाहो नी, ओ तो आ गयो मुळंग मिंगड़े माथे। हाँ। होट लियोड़ो। जको के राजन, जो मैं हूँ मेल मुलाकात राखी, मारे कहणे बई तो चार दिन थारे होरा निकले। निकले। अरे। और नितणी मारो राज है, हूँ अठे तने जको पाव पाणी को पीण दो ने। अरे। अरे। अरे राजा दीठो के ओ तो रुड़ो आयो गेड़ी लेन, हमें तो मिंगड़े माथे, हूँ तो कोंकड़ में की हपाई गिरे रो आयो। अरे, हाँ। तो हमें की करो? के हमें वो कलू बोल्यो के मने यो कर, हाँ, चार आसण दे रा। अरे। तो चारों आसणों माथे हूँ बेह जाऊं, मैं हूँ मेल मुलाकात राख, तो थारे कई दिन थारो बेड़ो पार। होरा सले, नितोणी थारे दोरो काम हो जाए। हाँ। हमें मांगे तो के बोल। अरे। तो के पहलो पाड़ो तो भाई जुआ री, जुआ खेले वो तन दो। अरे। और बिल्कुल हागेड़ो बढ़िया। हाँ, ठीक है। मारे बढ़िया, मारे लायक है। हाँ। तीन बिड़ी दे। हाँ। तो सोने में। बेसिया रो पाड़ो थन दे दो, बिल्कुल वो जोर है। ओ, ठीक है। हागेड़ो। हाँ। बे बिड़ी दे। हाँ। तो के जकी ठोड़ मांस मदिरा जीव कटनी वे वो का ओई, ओई हागेड़ो। ओई जोरदार है। एक बिड़ी दे। हाँ। तो के हुन में जकी ठोड़ी, हुन में जकी ठोड़ तन दियो आसण। अरे। हुन में होनो आ गयो, माथे होने रो ताज हतो। हाँ। जब विराजमान बह गया। अरे। राजा रे शीश में। राजा रे शीश में बैठा न ऊंधी उकली। अरे। राजा परीक्षित रे गुरु कोण तो? आप ही बताओ। हाँ। यां बतावे तो हमें भी नो आया, तो हमें कहे सेलो कह्यो तो गुरु यो मन से हागड़ी ध्यान सिटाई कोनी। अरे। एक हिंगवी ऋषि हतो, हाँ। एक लोपासुर ऋषि हतो। हाँ। हेता ते भी। अरे। हमें गुरु कहियो तो। अरे। तो हमें पाछी गुरु ही लागे। हाँ। गुरु बैठो अपने अठे एड़ी रे मों सोणा बाळे हावणी। हाँ। आ नमनांड किया झालिया ही कोनी। हाँ। जाओ तो माथो ही बाडी भैंस देणी रो। अरे। हमें कळू बैठोड़ो मों। हाँ। घोड़ो घेरियो पाछो। हाँ। पाछो फेरियो तो राम जी रा प्यारा भगत वे, मार सके नी कोई, कुण मारे? अरे। वे जको ऋषि रे नेड़ो आयो का सांप। तक्षक नाग पड़ियो। हैं? तक्षक नाग पड़ियो मतक। हाँ, नाग मरोड़ो पड़ियो। अरे। ई घोड़े में सरुड़े छुट्टी में वड़ा ले गुरु रे गळे में तीन चार ओंटा दे दिया। अरे। लोपासो ऋषि रे। अरे। दे आपरे रेवण हो गयो। अरे। तो हिंगवी ऋषि फेरी फिरण गयोड़ो तो के जी बस्ती चेतावण नो। अरे। पाछो आयो के घोड़े रा पग पड़्या। अरे। अन गुरु रे गळे में बैठो तो नाग अड़ायोड़ो पड़्यो। अरे। वो बेटो छेलो एक चीज होया करे। हाँ। साई छेलो हो, साई बेटो। हाँ, अरे। बेटो तो केरो? ऋषि रो। ओ बेटो छेलो हागी हागी जतो। हाँ। अरे। हमें उरे बेटे रे मों काळ उपज्यो। अरे। ओ, मारे न बैठे न गळे में नाग अड़ा जावे। अरे। अरे। लादे री ठोड़ खत्म करो। अरे। पण निकळ गयो, हमें की करो? नाग ने ओंटा खोल, उनके जाओ। सरजीव कर। सरजीवणो कर, कह्यो कि जाओ, उन जान खा खत्म कर। अरे। चार कुंड सबदे भवन में केती उरी जुगती मुक्ति नी हो सके। अरे। जको गळे में नाग अड़े उने जा खा। अरे। ओ हराप दे दियो। दियो। अरे संत। हवा ओ हराप दियो, नाग तो जिंदो होन बहीर हो गयो। अरे। अन गुरु महाराज री पल खुली। अरे। अरे, काई कियो भाई? के की को ढिगल पड़्यो तो नाग रो, अणो जो नाग तो बहीर हो गयो, पण थारे गळे में अड़ान गयो, घोड़े वाळो कोण तो मन लादो तो खत्म कर दे। अरे। अरे, वो तो राजा परीक्षित हतो। थे हराप तो कोई के मैं तो दे दीनो। अरे। की दीनो? के वो नाग में खावण गयो, हाथों खाए। अरे। तो जा उन हावचेत कर। अरे। के भाई थारी जुगती मुक्ति करनी हो तो कर सके, हाथों तो नाग खाए। अरे। 10 जगह फर्क को। जके में कोई फर्क कोनी। अरे। वो राजा जाओ मुकुट है जको आपरे तखत माथे मेल बैठो, पाछी है जको हुर ठइये आई। अरे। ओ हो हो, मारे गुरु ने हूँ आज। अरे। ओ मैं गजब कर दिया नी, नाग अड़ायो गळे में। अनर्थ कर दी। अनर्थ कर दी ना, यो। अरे। होश करे, जाओ, हिरखणी ला, हुल खा, खत्म हो। धरती बागो दे तो जमीन में उतरो। मैं ऊंधो काम केड़ो कियो। अरे। मारे गुरु रे गळे में नाग अड़ा दीनो। हाँ। जेड़े वो ऋषि जा पूगो इजरो। ओ राजन। अरे। हराप हो गयो। ओ नाग डसे, तने हाथों न जुगती मुक्ति करनी वे जको कर ले। कर ले थारी। अरे। हुआ वो तो के पाछो रो बल्यो। अरे। तो हमें है जको राजा परीक्षित रे लड़के रो नों जिलमेजे। अरे। जिलमेजे कही मारे बाप ने नाग खावे तो हूँ जियो ही क्यों? अरे। हेणे हमजणे नो उगण आथण बिचाले के कु पत्रे भेजे, कारट लेखे समाचार कोई एड़ो उकाबी वे। ऋषि मुनि सब। ऋषि मुनि सब जको समझण आळा जको पधारो। आ रातों दिनों रे मों मारे पिताजी नाग नी खावणो चाहिए। अरे। राजा परीक्षित नाग नी खावणो चाहिए। ई मौत खत्म हो जाए कोई परवाह नी। अरे। नाग खा खत्म करे तो मेरे जीवता रहे क्यों? अरे। हमें है जको हेणा हमजणा ऋषि मुनि महात्मा सब लोग हुआ भेळा। अरे। हमें हुई ठोड़ भीड़ लागी हागेड़ी। अरे। हजारां करोड़ों आदमी तैनात हो गया। कई कई मारे उखन उगिर परसो है जको कार कटाई मौको आवे नी, कई कई हूँ एड़ो झाड़ू जाणो, कई कई मारे एड़ो बरदो ने लारे हूँ। सब हुआ एकता भेळा। कई कहे के मारे बीद रे जोर हूँ है जको हूँ एड़ी टेम पुल काट दई जको मो आवते ही खत्म। अरे। हुआ। हागेड़ी भीड़ लागी। अरे। सुखदेव जी मुनि है जको निकलिया पहाड़ कर। अरे। तो सुखदेव जी मुनि पहाड़ कर निकलिया तो मोटा मोटा ऋषि मुनि हता जको सुखदेव जी मुनि पहाड़ जावे। जा आडा फिर पूछ्या, सुखदेव जी मुनि आप? तो के आ भीड़ अठे केड़ी लागोड़ी? अरे। के राजा परीक्षित हराप हो गयो। अरे। नाग डसे खाए, अरे। उए रे वास्ते, जुगती मुक्ति रे वास्ते भेळा हुआ। अरे। तो सुखदेव जी कह्यो कि भाई 1 सेकंड रे मो हूँ विनो भीमो ने बेहोण सीधो सुरग भेजो, इतनी मारी ताकत है, पण खाए नाग। अरे। वो तो मेट कोई कर नी सके। अरे। अरे। अरे एड़ा एड़ा मोटा मोटा आया, वो कोई मैं कारो कढां नेड़ा ही कोन के, कई नी वे। अरे। नाग तो खाए। अरे। ठीक है। हाँ। हमें हुआ है वेळा सुखदेव जी ने थोरो कर लाया कि बापजी आप वेद रामायण गीता में सब में सुखदेव जी ने कया, सुखदेव जी ने कया, हाँ। थे पहाड़े जाओ राजा परीक्षित जेड़ा वोड़ा परस में। अरे। के हालो थे को तो हूँ हाल जाई, मने कयो नी तो थे कयो, पण खाए नाग। ओ मेट में नी वे। अरे। अरे थे हालो, थे हाल रे मोरे तो है कि दूध वालो पाणे। अरे। हमें टोळ लेर आया, हमें हागेड़ी भीड़ हुई। नुवा भेळा निकलियो दिन एक, निकलियो बे, निकलिया तीन, चौथो, पांचवों, छठो, ओ उगो हातूं। अरे। हमें हातूं दिन उगो है। अरे। आर पछे अमर कथावां बीजे तो कई हरू हो गए। हाँ, हमें कितनी टेम रही। हमें उठे काळ है जको नाग निकलियो बूंगी में। जवान बण्यो 25 बर रो जवान। अरे। हमें धंतर वैदजी मिले नी। आगे धंतर वैदजी ने ठा पड़्यो कि सुखदेव ये थारे राजा परीक्षित ने सराप होए, नाग खाए खत्म करे, हूँ मारे मीट नोखणे पाछो सजीवण कर दे। और ये रे धंतर वैदजी री एड़ी मीट हती। अरे। मूंड माथे मीट नोखता तो जिंदो। अरे। इतनी वो कने कला हती। मार्ग में भेळा हुआ। भेळा हुआ तो नाग रे 25 बर रो जवान बण्योड़ो। अरे। धंतर वैदजी पूछ्यो, रे छोकरा कोण है? अरे। के हूँ तो काळ। काळ केड़ो? के राजा परीक्षित रो काळ हूँ जो खान खत्म करी ओ। हूँ नाग। अरे। मने ओळखे? के ना। धंतर वैद हुणोड़ो? के हाँ। ओ हूँ हूँ। देखो। तू खा खोटी होई। तू खोटी होई मती। अरे। जा परो पाछो। अरे। आर हूँ जाऊँ ही जाऊँ। थारो काम कोन। के ना भाई। मारे तो वचन कीड़ो। मारे वचन कीड़ो, वचन तो कूड़ो जावे कोनी, मने जान हुए नो दसणो पड़े। अरे। थे धंतर वैदजी यों करो, ब्राह्मण देवता, थे जाओ परा पाछा, थोने दखणा भी दों, हीक बधाई भी दों, के कालो हुओ, थू एक दे उठे हजारों भेळा उड़ा। उठे हूँ जीवतो करी, मारी कितनी ओपमा होए। ओपमा होए, कितो मोन बढ़े। कितो मोन बढ़े। अरे, जाओ परा पाछा। हाँ, अरे। के ना। तो के अपनी परीक्षा को कर लो, के परीक्षा काई कोनी, थू खा खोटी होई, हूँ माथे मीट नोखने जिंदो कर दई। अरे। तो के ओ पेड़ ऊभो अम्बे रो तो कहनो तो। हाँ। हूँ थारी विद्या कर। विद्या कर। हाँ। जणो सर्प दीनी फूंक जको कणक कर दियो। राख। हाँ। राख कर दियो। अरे। कर दियो? के हाँ। अरे। किया है? के हमें थोरे मोड़े लागी। हाँ। का धंतर वैदजी माथे मीट नोखी का पेड़ है उगी। चार गुणा है जो होगी। हाँ, तो जेड़ो जेड़ो फल लगा दीना, जमी पड़े। हाँ। अरे। ठीक है? अरे। कि हाँ भाई, थे हो तो बता। तो ठीक है। तो के बापजी, हमें थे पाछा जाओ, बा थारे आ खड़ियो भरा दों। हाँ। दखणा हूँ, मोरों हूँ, थे पाछा जाओ। के नहीं भाई। हाँ। तो यों करो। मने जावण दो आधो घंटो पहली। अरे। के कयो? नाग। तक्षक। अन थे आधो घंटो पछे आए, हूँ मारो काम करूँ, थे थोरो करया। हो तो के ठीक है। आगे गयो जो आगे आछो दड़ो आयो, जो के होने रो छुटियो बिण फुट 5 एक। अरे। मार्ग माथे पड़ गयो। अरे। तो ब्राह्मण तो घणा लालची तो को है, मने रंगीड़ी भाटो ही छोड़े कोनी, आगेड़ो तरचोड़ो। ठीक है। अरे बखेरे लाग खूंजे। अरे, हाँ। पण लहरो। और कोई कमी कोनी, बुद्धि अरे। हाँ। अब आओ झट दे जुटी उठा लीनो। अरे बट वो तो हागड़ो पड़ियो, पण हागी ठई। बड़ी में माँ। हाँ। छुट्टी लियो हाथ ये मोन, ओ हाथ कयो, लियो ये मोन, हाथ कयो, अब आगे दे खमे माथे। हाँ। खमे माथे, लारी फण लारी जतो। हाँ। आधी फूट आपरी नी दी है। अरे। मोय गालियो, छुट्टी बरियो ने मो। जको मीठ पुगो तिब्बा में धंतर बेदी तैयार कर देना, आधी आपरे लारी मोरो देखे कहीं नहीं। अरे। रीढ़ में 16 गोंठो हो गया। हाँ। बिचली गोंठ रे मोय खादो। खादो दियो झपीट जको। अरे। खत्म। प्राण मुगत। अरे। हमें आगे गया तो गेट लागोड़ो मील बरी भों रे मो, यूं यूं दली जा, आज टकरोड़ मो जाऊं कीकर। अरे। टेम थोड़ी न टेम होगी, मो जाऊं को दे नी, ना करे विचार। हमें है जको सुखदेव जी मुनि ने एड़ा कोई मोटा मोटा विश्वामित्र जी ने एड़ा कोई मोटा मोटा ऋषि हता जो कोई भैया करो, बगीचे जाओ, अरे। फूलों री साफ भर लाओ, फूलों री बरसात कराओ। पुष्प लगा दो ठेठ। और ठेठ हूँ ठेठ पुष्प पत्थर दो जको इने सीधो स्वर्ग भेज दो। अरे। नाग बचा नहीं स्वर्ग भेज दो। अरे। हमें है जको कथाओं ले ले उठ्या, अजर अमर किया, एड़ा मोटा मोटा मंत्र कहना रुकिया। अरे। फूल ले आओ। अरे। नाग उठे फूल रे मो बीज बेण विराजमान हो गयो। फूलड़ा ला छाबड़ी गोडे रे खने ज राखी। अरे। राजा परीक्षित रे। अरे। एन टेम ऊ मौके निकलियो बाहर पोरे बणी दे झटीड़ देखो। प्राण मुगत। अरे। हुआ तो नाग जाट बाई, अरे। राजा परीक्षित रो प्राण मुगत हुओ। अरे। और जिल में जे है जको सवारे लारे हंप गयो ले मारण नो के थे हेंग बाता मार बाप नाग खा गयो। अरे। वो कह रे भाग रा मरिया, मो की बिगाड़ियो? थारे बाप रो हराप तो वो पूरो कीनो, मैं माड़ा किया फिरो। अरे। कहे नहीं। नाग तो एक ही छोड़ में एड़ा बेदियों ने किया भेळा, लाओ। जो मोरत अच्छी टेम करो। नौ कुली नाग ने भेळा किया। नौ कुली नाग ने हूँ तो ये हवन साल सलाओ, हवन कुंड रे मो आहुति दे दे, हेंगो ने होमी। अरे। हमें है जको परनाळो घी होमणो हरू कीनो। अरे। अरे ब्राह्मणों ने बेहण दिया। बाळणा किया नागों ने हरू। अरे। तो नाग गोटा खा खा है बाळ नौ कुली भस्म। अरे। एक और नाग रह गयो लारे खावण आळो। तक्षक। तक्षक है जको इंद्र रे सिंहासन दे ओटो जा बह गयो। अरे। कह्यो के बीजो तो हेंग राया, पण एक नाग लारे रह गयो। केड़ो? के थारे पापा जी ने खाधो जको ही। अरे तो मारे तो ओटो हुए जतो। लाल लाल मारी। लाल लाल मारी की करो के तो ओ एक रह्यो, तो लाओ हुए नहीं। अरे। अब मेरे आहुति देणे हुए हरू इंद्र रो आसण उखड़्यो। अरे। इंद्र कह्यो रे भाग रा मरिया। मने के लियो। मने ही मरायो भेळो। अरे। आ राजा कोप्योड़ो है, राजा छोड़े कोन, थोरी पीढ़ी सट कर दे। अरे। तो कोई उपाय? के एक उपाय है। केड़ी? के जाओ तो राजा जेल में जरा पग झाल लई। अरे। पग झालन करे के बाप दीकरे ने राखे जकी जगह राख, गुरु सेले ने राखे जकी जगह राख, मारी ये बीज बोर्ड खत्म मत कर। अरे। नौ कुली भस्म किए हुए न्याल नहीं हो तो हम एक दिन लार राखे जको थू मोटी। अरे। भलो उबरो। जे उबरियो तो उबरे। नहीं तो नहीं कोई उबरनो तरीको ही कोई। अरे। ओ इंद्र आसन गोटा खावतो खावतो नेड़ो आयो, देवता इंद्र ने तो ठारो लीनो। अरे। हमें और यो लारे जावते जेल में जरा झाल्या पग। ए राजन। अरे। आप बड़ा हो। अरे। मोटो मोटी बिचारे। ओ तो ऋषियों रो हराप हतो। मारी की ऐसी जो हूँ खाऊं। अरे। मोरो हराप हतो, जे हराप कूड़ो हुओ तो मोरो आप विश्वास हो जाओ। के थे की वो कहो तो की हुओ कहीं। अरे, हाँ। ये वास्ते मोरो हराप पूरो करने वास्ते मैं तो मोरो हिलो कियो, बीजो मारी नी ताकत। अरे। आपरे जो मर्जी वे तो मारो बीज बोड़ो मत गमाओ, मन जीव दोन दो। अरे। एक हाथ ने तो झाल्यो हूण, एक हाथ ने झाल्यो पूंछ। अरे। ओ तेल उकालो पड़ी जतो। अरे। वो तेल में डोब बाहर फेंक दियो। अरे। तो चार उंगल चार रिया पर, चार रिया पर। बिसले में कहीं। बिस में मीठो। अरे। ठीक है? आगे, आगे लारे। सर्प गयो आपरे ठइये। और हमें ओटे मोटा मोटा ऋषि मुनि था, वो कोई भाई यूं करो, मोमो भुआ रो, काको पटो रो, कोई लाओ जो राज तिलक करो नी। अरे। आ राजगादी हूँ नी रहे कोनी नी। अरे। तो जेल में जे कह्यो कि मारे बाप री राजधानी तो हूँ ही करी, बीजो कुण करे, के था हम बे कोनी। अरे। थू कच्चो आदमी, पक्को नहीं है। अरे। ये गादी माथे जको राजा होए, जको तो पक्को ही होए। अरे। के भाई मारे बाप री राजधानी माथे राज हूँ करी, बीजे नु थोड़ी बैण दई। पक्को कच्चो केड़ो। पक्को कच्चो केड़ो। हाँ। ते के देख, 6 महीने वास्ते कच्चो तिलक कर दे हूँ। अरे। 6 महीने ने माथे बुओ तो राज थारो है ही। अरे। और नहीं तो मैं नहीं रहण दो, केड़ो। के देख, इंद्र थारे माथे कोप हो गयो फुल। अरे। इंद्र में दद राख के हागड़ी बखाई उठे, इंद्र तो कोटा काटे। अरे। अरे। और तने को जो करतो है तो बात करतो कि ठीक है, जो करी हूँ हम के कालो। तो एक तो की इंद्र मेले घोड़ा, अरे। बेग और पवन खरीदे मती। अरे। जे खरीदे तो और माथे सड़े मती। जे सड़े तो ये देश जाए मती। ये देश परो जावा तो अवसरा भी बात मती करे। अरे। जे बात परी करे तो असमान यग रो फल मत लाए। अरे। असमान यग री करणो भाई परण लाई मती। अरे। ए ते बातों ने तो हूँ ए करो ही कोई। अरे। हुआ। अरे। सोमरी टेम आ गया। अरे। शुभ दिन उगो का धरती माथे बाप बे घोड़ा। अरे। आहा, घोड़ा तो जोर आया कि घोड़ा कोई राजा वे जको ले, बीजो कुण ले के राजा तो। एड़ा घोड़ा हूँ 50 लो मारे घरे राजधानी। अरे। अन वो मना कियोड़ी हती। हाँ। ओ घोड़ो लियो, घोड़ो ले माथे कर हंजन, अतो पवन बळियो बेग। अरे। माथे चढ़ी ऊं मौके उड्यो जो अंकार बेके जम्मू कश्मीर आगे हिमालय पहाड़ ऊपर जा उतारियो। अरे। उठे उतारियो तो अवसरा अभी धूड़ बाहर नो ऊपड़े पड़ी। अरे। ए बाला, थूं कुण है? धूड़ क्यों ऊंची नीची करे, कंपी भरे, मने मार्ग माथे बैण देना। के थूं कुण है? के हूं राजा। के राजा तो ई धरती माथे है ई कोनी। अरे है ई की कोनी, हमें वो के थूं राजा हुओ तो म्हारे धोळे मींडले थोड़े जो। क्यों? राजा हुओ तो हूं राजा ने जुओ परणीजण हारू। अरे थूं तो आ एक ने एड़े पछावे हूं तू परणीजे। अरे। तो परणीजे जणो कर बात। हाँ। ए टप घोड़े नीचे उतरियो, बात हुई के यों है, अरे। मने ले जावे। हाँ। जको हूं कहूं जको काम करणो चाहिए। अरे। हमें वो तो लारता तो घोड़े वाला तो पर हुआ। अरे। हमें अश्व यज्ञ री तैयारी। आ तैयारी करनी। हाँ। ले जावे। अरे। अश्व यज्ञ करे। अश्व यज्ञ करतो हो तो हालो। अरे, हूं तो करूं पछा। हाँ। म्हारे घरे पो परियों घणो ही है। हाँ। पछा रो काम एक है, हूं थारे आंख मीचा दई। ठीक है। हाँ। हमें आयो रो घरे। अरे। घरे आयो न वो उगणासन बिचाले बड़े हो के ऊपर सपान भेज दिया कारट। अरे। अश्व यज्ञ री तैयारी, हाँ। जको पंडित हैणा हमजणा वे जको सब आ इकट्ठा हो। अरे। हमें है जको तो के पंडित केड़ा, के पंडित बूढ़े नी लाओ। अरे। युवा पाल्टी वाला लाओ जको सिलो कहता ही हंकीजे नी, बूढ़ी और जबान मोल कला अटके, बोल नी सके। बड़ा भड़ यार सिलो बोले जेड़ा लाओ। अरे। हमें अश्व यज्ञ री तैयारी कर दीनी। अरे। हमें जिलमेजे रे बी रोणे वो जको सूरसेन री टेम में कोई बूढ़ो ब्राह्मण तो कोने बोलो, आंखी आंधो, जागा माथे बैठो, जा हूं तो खिंकारियो। अरे। ओ ब्राह्मण देवता, ब्राह्मण देवता। के हां सा। अरे म्हारे राजा ने तो मना हती। हैंग काम कर दी। हैंग काम कर दी ना। अश्व यज्ञ री परण लीवड़ो को मती करे के रामचंद्र जी कियो जको जगह मिली कोनी। हाँ। पांडुओं कियो जको हिमालय जा गलनो पड़े, एड़ा एड़ा तान म्हारे राजा करे। अरे। का हुए आंगलियों माथे लेखो लियो, मीन मेख करक तूठो आयो देख। ठीक है। 2 किलो घी, 3 किलो। ठीक है। हाँ। वहां आंगलियों माथे लेखो लेन बूढ़ी ब्राह्मण कहे बसा। अरे। उबरनो कोई तरीको ही नहीं है। अरे। या तो हवन कुंड में आग अबड़ा आए, धरती आसमान झाळ भेळी को है। अरे। क्यों? के राजा बोलाया ब्राह्मण, 18 ब्राह्मणों रा जोड़ा है। अरे। 18 युवा पाल्टी वाला। वो हमजे कोनी, आगी पाछी में 18 रे माथा वो धूणी रे मो है। अने राजा ने कोढ़ हो जाए, थारे किया यज्ञ जाए, किया रात जाए। हे बाप जी, मानो म्हारो कोई उबारो, के एक थुड़को है। बिचाल एक थुड़की टेम आवे। अरे। वे टेम में जो बैठे तो बैठे, केड़ी? के एक ने तो कोई आ मोखण डली ले ले हाथ में। हाँ। एक ने के दूध री गिलास भर ले, ओई घोड़ो बोड़ो करे पचारो। अरे। ठीक है नी? पचारो करे जणो मोखण डली वाले के थूं घोड़े लिंग चोपड़ दे। अरे। बीजो के दूध री गिलास माथ नो धो दे। अरे। ब्राह्मण रे मीठ माथे नी पड़ी जणो थोरे परीठे है। अरे। मीठ पड़ गई तो ब्राह्मण रे माथा धूणी मो है। अरे। तो बाट बाट सत्य हते। अरे। एक ही तो मोखण डली ले ली हाथ में, एक ही दूध री गिलास भर ले ली नी। हमें हुआ हुआ तो अग्नि रे मो आग अबड़ायो। अरे। कुंड रे मो परनाळो घी होमीजे। हमें वो सिलोक कहणा शुरू किया। शुरू किया, थे ही करता, मैं ही करता, स्वाहा, स्वाहा। ठीक है? अन घोड़े कियो पचारो। का उन के मोखण चोपड़, गिलास ऊंधी कीनी, उ छोकरा री मीठ पड़ी ब्राह्मणों री माथे। ओ जो, या जो, या जो, या जो, यो कर हेंगो ने जुआड़ियो। का हेंगो ने बस देने आयो हचो। हचो आयो का राजा रे खोळे रे मोय पड़ी बाजरी बडरी। ए तो ब्राह्मण केड़ा, तो फूलां रे पेलोड़ा। हाँ। एक हेड़े 18 रे माथा आई धूणी रे मो। अरे। कुंड रे मो। अरे। ओ यज्ञ चलतो ही जतो। अन ब्राह्मणों रो खून न ओ अग्नि। मतवाला वेड़ा। किया यज्ञ, किया यज्ञ पिंडदान, किया कई हुआ राजा 18 तासी कोढ़ बापर गी। अरे। अरे। हमें बोरड़ो करे। लारे पाल बोरी रोणे बे जीव न रोए, कुछ कई न को कई। हमें 18 तासी कोढ़ बापर गी, रही रा लोई रा बाल अबे। अरे। किया राजो ने ज्ञान, किया राजा अपना ज्ञान, हमें रड़ो करे। अरे। हे गुरु, हे गुरु, हे गुरु, न आकाशवाणी में आवाज हुई, हे ब्रह्म राक्षस, बात नी कर सके, तने कह्यो तो मना की, ओई काम कीना। हे गुरु महाराज, जको कर दीना, आप भली बिचारो। तो कह्यो कि भाई यो है, तू कालो कपड़ो ओढ़। अरे। ब्राह्मण देवता कोई तो ज्योति कहूं श्लोक बोला हुए जो सफेद हुओ, जणा तो थारी कोढ़ झाड़ देहों। अरे। और सफेद नी हुओ तो तू थारी भुगते। अरे। अरे। हुआ, ये जो काळो माथे लुंकार ओढ़्यो, वो मोगे श्लोक बोल्यो का एकदम आछो बुग। ए बाप जी, मारे आछो तो हो गयो हूँ, तो के आछो हो गयो तो कोढ़ थारी झाड़ देहों, पर तू मोरे कहणे को बने, हमें ही हूँ नी भाई, जणो तो मारे जेड़ो कोई खलड़ो आई को। हमें ब्राह्मणों आए जको कोई बेदीन लाया, आकाशवाणी है जको कोई मुनिजन है जको वेद रो गात्या कोई जाणण आळो तो जको आयो। हमें हुए आवते कहे, देख राजन, अवड़ो दे दियो बात न तो थारी कोढ़ ई ठोड़ रे। अरे हमें हूँ अवड़ो दई। हमें हुए है जो पोळाई महाभारत। अरे। पोळाई जणो कह्यो कि देख थारा माँ बाप एड़ा हता, ओ काम कीनो। अरे। थारा डाडा पड़डाडा एड़ा हता जको ओ काम कीनो। अरे। यो करते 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 जा पूगा पोंडवों तक। अरे। एड़ा थारे डाडा थारा माइतोर हता भीम जेड़ा। 10-10 हजार हाथी जको होंकड़ो नोंगलोड़ा। अरे। अंकारे बिखे पड़्या भवे हुआ। अरे। ए महाराज, हाँ, राजा थन ठा है। दिल जी, एड़ कूड़े बात कर दे डालो करे, कोढ़ राखे रे तो रे। पड़ी है। पड़ी रे। लिलाड़ री कोढ़ रे की आज देख मोमन टीकी दिन ढके। ठीक है। जणो कियो पवन बंद। रे तो रे। रे तो रे। हाँ। वो आवड़ो दियो लिलाड़ री कोढ़ रही, पवन बंद कियो जणो हजार हजार। हैं? ठीक है। हाँ। ये जो फूटे पर को। एक ये भी के, एक वो पगरो के। अरे, हाँ। पगरो। हाँ, पगरो को लिलाड़ री कोढ़ के। नहीं, भीम नो राक्षस तो खा गयो। वो तो छो। गिट गयो बाबू। बस। हाँ। जणो हाथी फेंक लिया, आन पड़्या नीचा। अरे। गिण। किता? के तो इतरा तो तने मैं के थू अवड़ो दई के हमें कई को जणो लिलाड़ री कोढ़ रही उठोड़। पछे किया राजपाट, पछे हूँ तो रवायो, वो जोणे। अरे, अरे। आपे करवा। हेलो। हाँ। आज बात न्याल कर दीना, मारी पेज माथी फॉलोअर्स जणो बढ़ा दे। तो हाँ। लाइक फॉलो कर दे, राजस्थानी रहना। और एक फेसबुक पेज है। और मैं हैंगो ने शुभ रात्रि। आप सभी ने घणा घणा।